कई झन दमाद मन बेटी मन ला कहत रथे, काय कहत रथे, तोर दाई मन हमन ला टीवी नी दिस, तोर दाई मन हमन ला टीवी नी दिस, तोर दाई मन हमन ला टीवी नी दिस। अरे मूर्खता, तोला टीवी नी दिस त का होइस? बीबी ला दे हे, बीबी ल देख, टीवी ल देखबे त बीमारी हो जाही, आ बीबी ल देखबे त तोर बीमारी खतम हो जाही। बोलो शंकर भगवान की। दहेज के लिए आज कतको झन दानव मन हा अपन पत्नी ला प्रताड़ित करत हे। फटफटी नी दे हे, सोना नी दे हे, चांदी नी दे हे कहि के। आ वो दहेज के कारण कई झन बेटी मन हा प्रताड़ित होके, दुख पाके, कतको झन माटी तेल ला अपन शरीर में जला के, माटी तेल ला डार के जला के मर जात हे, कोनो फांसी अरो के मर जात हे, कोनो कुआं म कूद के मर जात हे। त एमन दहेज के दानव मन हा रावण से कम नी हे। अरे, वो तो अपन लक्ष्मी ला तोर घर में भेज दे हे, ओ लक्ष्मी के तेहा सम्मान कर, सत्कार कर, साक्षात तोर घर में लक्ष्मी के वर्षा हो जाही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जे बेटी हा अपन घर ला छोड़ के, अपन माँ ला छोड़ के, अपन बाप ला छोड़ के, अपन पूरा दुनिया ला छोड़ के तोर बर आगे, ओकर ते सम्मान नहीं कर सकेस। अरे पगला, वो तोर कुल में दीपक जलाने वाला पैदा करके दिही, तोर कुल ला आगे बढ़ाने वाला पैदा करके दिही। ऐसे वो जननी हरे, ओकर तिरस्कार मत कर, वो बेटी के सम्मान कर, वो बहू के सम्मान कर। दुनिया म तोरो नाम हो जही, दुनिया म तोरो नाम हो जही। बोलिए महादेव भगवान की जय। आजकल गुटखा वाला मन ला देखत हस, अतक बड़ 10 रुपया गुटखा मिलथे, माखुर मिलथे अलग। हाँ, गुटखा के पाउच अलग, आ माखुर के पाउच अलग। गुटखा के पाउच ला फर के चिरही, माखुर के पाउच ला फर के चिरही, अउ में डारही, अउ डार के हलावत हे। अउ हला के कप ले मुंह में डारत हे, 10 रुपया के पाउच ला। हाँ? गुटखा खवई के मारे दांत अतका करिया पर गे हे, अतका करिया पर गे हे, ते रापा म खड़ोरबे त नी निकले गा। बोलो शंकर भगवान की। वाह रे गुटखा, वाह रे गुटखा, तोला खाने वाला ल परही मुटका। वो गुटखा खाने वाला से परेशान नहीं हों मैं। ओ गुटखा खाने वाला ल परेशान नहीं हों मैं, हाँ, ओकर पुरखई से परेशान। ओकर पुरखई से परेशान हों। भरे हे 10 रुपया के पाउच ला, सेप्टिक में जाही पाँच, छत में जाही पाँच, गोबर पानी में लिपे हो पाँच। अरे खावत हस तोर बाप के खात हस, मोला नहीं खात हस, मोला अखरत नहीं हे। खा अउ सबो लील अउ जल्दी मर। बोलो शंकर भगवान की जय।